सभी भोजपुरिया भाई के हाथ जोड़ करके नमन बा, प्रणाम बा, नमस्कार बा। रउआ सब के प्यार दुलार ऐसे बना रहे। रउआ लोग के प्यार दुलार बनेला तो हमरो भी बहुत अच्छा लागेला। तो आज नवरात्र के चौथा दिन बा और चौथा दिन कुष्मांडा देवी के पूजा होला। यहाँ के कुष्मांडा नाम काहे पड़ल कि ई देवी हमेशा मंद मंद मुस्काते रहनी और यहाँ के मुस्कुरैला से ब्रह्मांड के निर्माण होखेला। तो यहाँ के मुस्कुरैला मात्र से ब्रह्मांड के निर्माण होखेला, जौना के कारण यहाँ के कुष्मांडा कहल गई। यहाँ के 8 भुजा वाली देवी बानी। एगो हाथ में धनुष, बाण, कमल, गदा, चक्र और कमंडल जैसन यहाँ के अस्त्र शस्त्र धारण करेनी। यहाँ के हाथ में एगो हाथ में माला बा, जौना से भक्तन के भवसागर से पार करेनी। यहाँ के जे आराधना करेला उ लौकिक परलौकिक के प्राप्ति करेला। यही से यहाँ के कुष्मांडा देवी के पूजा चौथा दिने होला। हम कहले भी बानी 5वां दिने कि प्रथम शैलपुत्री च, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकम। कुष्मांडा देवी के पूजा चौथा दिने होला। तो ये देवी के आराधना करे खातिर एगो बहुत बढ़िया मंत्र बा कि या देवी सर्वभूतेषु कुष्मांडेति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। तो अगर ये वीडियो वाला के अच्छा लागल तो लाइक करी, कमेंट करी, हमारा चैनल के सब्सक्राइब करी। भजन गावे के अभी समय नहीं है, बहुत कम समय बा, तो हम फिर हुआ के भजन भी सुनैती। तो अगर भजन सुने के तो सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, ताकि हम अगला वीडियो में रुआ के भजन प्रस्तुत कर सकते हैं। धन्यवाद।